घर बंजारा। लाइट बुता टूरा दिन रात पगला बैठे हस रे, खसवा कुकुर कस। अरे काय करबे यार, बड़का दाऊ, मैं ये नितिन दुबे भैया गाना में पूरा, मैं पूरा बया गे यार, पूरा। मैं नितिन दुबे भैया से एक बार, मात्र एक बार फोटो खिंचाना चाहत हंव। त इसने झूमर में तैं का पूरा? अरे एक बार ओला मिलना चाहत हंव, ओकर संग मात्र एकेच बार फोटो खिंचाना चाहत हंव। ओला मैं इंस्टाग्राम में घेरी भेरी बात करना चाहत हंव। घेरी भेरी बात करबे? हाँ। तो ओकर लिए नेट चाहिए। ओकर लिए नेट नहीं है मोर मोबाइल में, पूरा ओकरे बस सेट है। अरे सारा तो रो धोए काम नहीं है रे। कैसे? पिरदा मेला में ना नितिन दुबे ला 1.5 लाख में बलाए हंव। सही आने वाला है? तो कैसे आने वाला नहीं है? टेंशन काला, मोर भी लाख है, अपन भी लाख है तो। सही आतेच हे? तो आतेच कैसे नहीं आही? त मोला लेग ना यार। चल लेगे तोला। चल, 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 बताबे मोला। चल, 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 चल। ओकर संग मात्र एक बार फोटो खिंचाना है। जय जोहार संगवारी हो, त पिरदा म 3 दिन के मेला होने वाला है, भजन मेला। तेमा नितिन दुबे सर आने वाला है, ते 2 तारीख के। तो सबो कोई ला आना है, स्टेज शो ला देखना हे ओकर, और धकाधक चलही पूरा डांस।